ए छोरा हो गया, छोरा। मेरे संजय का छोरा हो गया। राख के ताई बजाया सारा। ये तो बहुत बढ़िया काम होया। संजय का छोरा हो गया। रे मौज होगी। फोन आया था इब। हाँ, हाँ। मैं कहा, थाली बजा दूं। पहला फोन करया से मेरे धोरे छोरे ने, न्यू बोल्या, "माँ, छोरा होया है और थाली बजा दे।" मैं कहा, "ठीक से भाई, इब बजाई।" स्याणी, या तो मौज होगी, मन कई दिन तक बाट देखा थे, बस न्यू दिल राजी हो गया। अच्छा? और तन्ने इतना खुशी हुई है के मेरी थाली फूट ली? अरे, तू न्यू कह। इतने जोर तै क्यों बजाओ थी? चल, कोई बात कोनी, थाली तो और आ जाएगी। मैं तन्ने कोई शीशी थाली में आए साल फोड़ूं। हाँ, बस, तो एक काम कर फिर। के? न्यू करूँ, नै आड़े बुला ले। इब आड़े बुलाण आली तो नौबत आवेगी। जो उनने आड़े रहना होता, तो उनने बाचे क्यों थे शहर में? इब तो तू एक काम कर, आड़े उड़े की तो छोड़, तू कर छोरियां धोरे फोन, और छोरियां ने बता दे, मी की तरिया बाट देखे बेचारी। अरे छोरियां ने फोन कर देंगे और छोरियां ने बुला भी लेंगे। अरे मैं तो न्यू कहूँ सूं बुलाण की, अरे बालक होया से उड़े कौन संभालेगा, उड़े तू सारा देखा भाली कर लेगी। अरे एक छोरी ने बुला लेंगे जापे पे। बड़ा सीला करके खा ले। देख, हम छोरियां ने बुलाते अच्छे कोना लागांगे। जो छोरा म्हारे धोरे रहता ना, फिर तो हम फोन कर दिया है। ईब संजय का हक बना है छोरियां ने बुलाण का भी और म्हारे तक कहण का भी। इतना टांडा टेरा ना ठावे। अगला के बेरा आड़े जापा करवाओगा, के अपना उड़े करवाओगा, फोन आओगा, उस हिसाब से कर लेंगे। नहीं, बालक से उनने कोनी बेरा, और शहर में तो नरा खर्चा हो जाएगा, सारी चीज मोल की आओ सके ले आओगे वह। गाम में तो न्यू से आधा खर्चा में काम चल जाएगा, और फिर देखभाल भी तो हो जाएगी, उड़े कौन संभालेगा, समझ गई? या बात तो तू ठीक कहे, फिर भी संजय का फोन आण दे। तू ही फिलहाल तो छोरियां ती फोन करके बता, न्यू कह, "बेबे, बुआ बन गई हो, छोरा होया से पहलोठी का।" हाँ, ले इब्बे बता दूँ हूँ। हाँ, आजा। चल। ओ सो जा मुन्ना सो जा, सो जा मुन्ना सो जा। बहुत स्याणा मेरा बेटा, इब सो जाओगा। मैं न्यू कहूँ था, सोया नहीं है यो। जरूरी था हमने इसके कान में बोलना, जब नू बेरा की सोवे है यो। इब थम तो चले जाओगे, सारा दिन मन्ना दुखी करेगा यो। अच्छा कोई ना, साबत दिन फिर के काम है, यो ही तो रखने का काम है ना तने। फिर भी हाथ दुखण लाग जा। एक तो मैं अकेली राखूं हूँ, अगर माँ होती, अगर कोई देवरानी जिठानी होवे, तो नू है आधी बार हाथ बंटवा दी काम में भी, सब क्या ही। कोई बात ना, ये तो जो है वो है। न्यू बता, वा खिचड़ी दी थी बना के मन्ने, वा खा ली थी? क्याहें ने और जी करता हो तो मन्ने बता दे, जाण ते पहले मैं बना के दे जाऊंगा तने। हाँ, खिचड़ी तो खा ली थी, पर एक नंबर की बन रही थी। सांझ ने भी इसी ए बना दियो। ठीक सै, इसी ए बना दूंगा, और बल्कि इसते भी स्वाद बना दूंगा। इब तो तगाजे तगाजे में बनाई थी मन्ने। काम करियो, उसने काम वाली ने कह के चले जाइयो, थोड़ी सी दिन में ना कुछ बना के खवा देगी। मैं फोन कर दूंगा, और नंबर तेरे धोरे भी है, मैं तो फोन ठा ना सकूंगा ऑफिस में। तो मेरा जी तो कोनी मानता, के बेरा कौन है, कित की है, और के बेरा के बना के खुआ देगी, यो भी तो भरोसा कोना किसे पे। आपन ने तो अपना काम कढवाना है। इब शहर में कौन आओगा और काम वाली आओगी? आओगा कोना, इन बातां ने छोड़ दो, इब माँ धोरा फोन कर दो, अक आ जाएगी बड़ा, संभाल लेंगे अपना काम ने। इब मैं सारा दिन एकली पड़ी रहूँ हाँ, मन्ने थोड़ी नी बेरा इब यो बालक नुआया जाना, वा काम वाली नुआ के जावा, इसा ही नुआ के जावा है। मेरे तो कोनी पसंद आंदा उसका काम, ये तो दूसरी लगा लो इतना, और माँ धोरा कर दो फोन। स्याणी, जी तो मेरा भी करे है अक मैं घरा फोन कर दूं, बेबे आ जाए अर ना भाभी आ जाए अर तेरी संभाल कर ले अच्छी ढाला। पर तने तो बेरा ही है, प्राइवेट में नौकरी करूँ हूँ अर इतनी सेविंग भी कोन्या, जो थी वो तेरे ऑपरेशन में लाग गई। आड़ा आओगे इतना खर्चा हो जाएगा, अर तने बेरा ना शहर में उधारे भी तो ना मिला पीसे किते तै, तो अपना कर लेंगे न्यू टाइम पास। तो आड़ा रुकण थोड़ी ना आवा है, एक डेढ़ महीने की बात है बस। और एक काम करियो, माँ और तै कह दियो ना, कुछ सामान ले आऊंगे गाम में तै, और कुछ आप दुकान पर तै सामान ले आवा हाँ, तो एक महीने का राशन कट्ठा गेर दियो। क्यूकर कहूंगा माँ तै, अक माँ तुम आ जियो, आड़े सामान भी ले आइयो। अरे तकलीफ में ना अपना माँ बाप तै ही कही जाया करे, और माँ बाप अपना बालक का साथ दिया करे। इस बात का मन्ने बेरा है, लेकिन सामान की तो ना कही जा ना, न्यू कहेंगे 4 साल हो गए लिकड़ के जा रहा है, तू उड़े कमाओ खाओ है, के तेरे धोरे इतना भी ना जुड़ा, के जवाब दूंगा मैं? तो इब खर्चन देखो हो के थम, इब छोरा हो रहा है और भाण बेटी इसे दिन का इंतजार करया करे, अक म्हारा भाई का छोरा होवे, बढ़िया खुशी मिले, हम भी लेण ना चले जावां, मांगण ज्यू होवे, नू थोड़ी नू होया करे, थारा भी तो भाण है, तो वा भी बाट देखती होगी बेचारी। और वो नू कहूँ थी मैं के थम भाभी का जिक्रा करण लाग रहे हो, चाचे ताऊआं के ना भाई सौ बसा है, और वो प्रदीप और प्रदीप की बहू अगर आ गए ना, तो वो तो जाए ना आगे। इब नू देख ले कि खर्चा तो ले होएगा, दो जीजे हैं, दो भाण हैं, वह जरूरी है बुलाने। मैं घर क्या था, अपने तरीके ते बात कर लूंगा, अपने तरीके ते समझा दूंगा उनने, लेकिन तू ना एक काम कर लिए, घर आली जो आंटी है ना, इस ते कह दिए। चल ठीक है, दिन हाँ, खामखा न्यू ना है ना, अक घर तै माणस आवे तो फिर न्यू कहें, अक तमने दो जणे कही थी, तमने क्या था? किमे ना, न्यू तो दुख तकलीफ में खुशी में आऊं तो गे, न्यू थोड़ी ना रोक है बे। अक हमारे घर के भी ना आ सकते इस घर में। किराए के घर में भी समस्या, अगर तू किमे ना, आंटी तो खुद कहवै थी, तेरी सासू ने बुला ले। अच्छा, फिर ठीक सै। ठीक है, तो फिर तुम लेट होण लाग रहे हो, जाओ। मैं जाऊँ हूँ, मैं बात कर भी लूंगा माँ तै, ठीक है? पोत के फोन कर दियो। हाँ, वो काम वाले का नंबर है तेरे धोरै? काम वाले का नंबर है, उस तै कह दिए। एक गिलास पानी दे जाइयो फिर। अच्छा, अच्छा, ले आऊँ। ठीक। ए आरजू। हाँ। तन्नै बेरा भाई का छोरा होया। हैं? और? या तो बड़ी खुशखबरी की बात है। एक काम करूँ, जल्दी जल्दी पैकिंग कर लूँ। पैकिंग कड़े कर लेगी? पैकिंग तो मैं करूँ हूँ, और मैं जाऊँ हूँ जापे में, तू आड़े घर संभाल। पागल हो रही है के? बड्डी मैं हूँ, मैं जाऊंगी, तू कुकर जाओगी बाहण? तो बड्डी तू है तो के तेरा ही जाणा जरूरी है? बाहण तो मैं भी होऊंगी। तो फिर तेरा जाना के जरूरी है? और अगर घर ने संभालियो उरे, मैं जाऊंगी उठै, मेरा जाना ज्यादा जरूरी है। तन्नै बेरा है, सारे काम बड्डी बुआ के होया करें। के बात लिख रखी है कि बड्डी बुआ तै काम होवेंगे सारे? बुआ तो मैं भी होऊंगी, और बाहण बेटी तो जापे में आया करे। ये दोनों जाती तो देखा अच्छी कोन लागां, मैं चली जाऊंगी। बकवास करण की जरूरत ना है, और बाहण बेटी क्यां तै अच्छी कोन लागे? देख, जो उड़े की तू बड्डी छोरी है ना, तो आड़े की भी बड्डी बहू है तू। आड़े कौन संभालेगा घर ने? तू रह यार, तू संभालिए यार, सौ बात की एक बात सै बेबे, मैं तो जाऊंगी। और जै देख तेरा घणा ए मन करै जाण का तो मेरे गेल्यां चाल पड़, बाकी नू कोन्या कि तू जागी अर मैं कोन जाऊं। हाँ चल ठीक है, फिर दोनों ही चाल पड़ां। हाँ, और के कह है, तेरी गेल चालूं? तू मेरी गेल चालेगी, माँ का फोन मेरे धोरै आया है। ठीक सै, दोनों चाल पड़ांगे, बाकी नू बता उनका के करांगे दोनों भाइयां का? मन्नै ना बेरा के करेगी, तू ए देख ले, इब तू बड्डी है तो अपना चला ले दिमाग। चला लिया दिमाग मैं, मेरा लोग नै गेल्यां लेके जाऊंगी। इब तू देख ले, तू तेरा लोग नै लेके जागी अक उरे फेंक के जागी। गेल्यां के जाते अच्छे लागेंगे। क्यां तै करगी, बड्डा ए घर सै अर भाई के थोड़ा कमाओ, इब तो अलग ठिकाणे जाणा, माँ धोरै थोड़ी न जाणा है। ठीक सै, और ऊं भी दो टूम करा देगा दोनों भाणां की, के थोड़े कमावे है। या बात सही कर, शहर में जाणा है। अमित नै कह दे, तैयार हो लेंगे यार, अपना बैग पैक कर लेंगे, मैं भी तेरे जेठ का बैग पैक करूँ फिर। ठीक सै, चल। आएगी उस टाइम रेस, माटी होगी, गाँव कोनी सी लग रही। ये बात है, फोन किसका आ जा रहा? संजय का। हेलो। हेलो। संजय बेटा। बाबू राम राम। राम राम बेटा, ठीक सै ना? हाँ, तो ठीक सै, तुम बताओ। बेटा, हम तो बढ़िया सां, बस बाट देखां थे, मखा संजय का फोन आवे तो बात हो जा। बाबू, मैं न्यू कहूँ था। हाँ बेटा, बोल। यार, थारी बोहड़ यार दुखी हो रही है यार, ये काम आलियां का ऐसा यो है कि मैं सेवा पाणी ना हो रही सही ढाला, तो मेरी माँ तै कह दे, आ जाए, 15-20 दिन रह जाए इस धोरै। अच्छा। हाँ, पोता हो रहा है ना थारे? हाँ, बेरा है बेटा उसका तो। फिर मैं कहूँ भी था तेरी माँ नै, मखा उरै बुला ल्यां, उड़ै खर्चा घणा हो जाएगा। तो कोई बात ना बाबू, खर्चा तो देखो होएगा ही, पर न्यू है, आ जानती तो आड़ै एक माणस में तो के खर्चा होगा। चलो ठीक सै बेटा, वो तो देखांगे। फिर एक बात और बता दूँ। हाँ। अरे वो तेरी भाणां नै फोन कर दूँ, उन्नै बुला ले। बाबू, भाणां नै तो फिर वो तेरे वाली बात सै, शहर में रहे हैं किराए के घर में, खर्चा इतना हो जाएगा, फिर मैं इतनी तनख्वाह भी तो कोनी यार, सेविंग थी जो जोड़ रखे थे, ऑपरेशन में लाग गे। अच्छा रे बेटा, नू सै, देख पोता होया सै तो खुशी का मौका सै, भाण बेटी आया करै जापे पे, तो आ जा तो मैं ठीक रहा रे। तो बाबू आया तो करें फिर, तो जन्मदिन करेंगे ना साल भर के का, पीछे फिर बुला लेंगे। देख ले भाई, और बाकी मैं तेरी माँ तै बात करूँगा, कहूँगा। अबे तू नू तो बता, तो रह कड़े सी सै, कड़ै आणा सै? तो बाबू, मैं आड़े रहूँ हूँ, बस स्टैंड पे उतरोगे? हाँ। बस स्टैंड पे उतरते ही टेम्पो वाले तै न्यू कह दिए, अक भाई बैंक कॉलोनी में छोड़ आ, बैंक कॉलोनी की गली नंबर 2 पे उतर लियो, उतर के किसे तै पूछ लेना, जगबीर का मकान कौन सा, जगबीर के मकान में रहवां हम। अरे मैं उड़ै आके फोन कर लूँगा तन्नै भाई। हाँ, तू फोन कर लिए, बाकी ना तो सीधा रास्ता मन्नै बता भी दिया तेरे तै। ठीक सै भाई, और ठीक सै ना दाऊ, बालक अर बोड़िया? बाबू, मैं तो दुखी हो रहा हूँ, ड्यूटी ड्यूटी पर भी जाऊं और इसने भी संभालूं, एकला हो गया तो। अरे वा ए कहूँ था तेरी माँ ने, मखा बालक छोटा सै, अर भाई वो टाबर संभाल में कोनी आवेंगे। चल कोई बात ना बेटा, तू चिंता ना करे, मैं तेरी माँ तै बात करके ना और दिखां प्रोग्राम बनाऊँ सूं आण का। ठीक, हाँ, ठीक सै बेटा, ध्यान राखिए, हैं? अच्छा बाबू, राम राम। राम राम बेटा, ठीक सै, ठीक सै ले। स्याणी ने कहूँ, भाई छोरा दुखी हो रहा है, नींद बोहड़ी है अभी, बालक छोटा सै, जब ना कह दूँ, चल ले पड़ा के बेरा। माँ, माँ ए। माँ, राम राम। राम राम बेटी, राम राम। ठीक सै? हाँ, राम राम राम। आ गई? आ गई। मैं तो चाह बनाऊँ थी, मखा ले एक चाह बना लूँ दो घूंट। तेरा बाबू भी कहवै था, बोला चाह पीण का जी कर रहा है, मखा ए बनाई। इतनी बड़ी बात सुन के म्हारे भाई का छोरा हो गया, म्हारा घर में पैर टिके था? हाँ, तो फिर के बात होगी? आगी तो बहुत बढ़िया करया। आगी, आगी कोनी बे, चालना भी तो सै। चल। कित? चालांगे। संजय धोरै, भतीजा ना देख के आवांगे अपना, जापे पे ना जावांगे, तू ना चालेगी के? बेबे, तेरे बाबू ने फोन करया होगा थारे धोरै? संजय का तो फोन नहीं आया होगा इब्बे। भाई का फोन तो कोनी आया, फोन तो उड़ै तो ही गया था। हाँ तो किसके जाओगी जापे पे? अगला बुलावैगा कोई जब जाओगी। ओहो माँ, राम राम बाबू। राम राम बेटा, ठीक सै ना? हाँ, ठीक सां। और बुलाणा क्यों था? इसे टाइम पे तो भाणां के चा होया करे, खुद आवे भाण। अच्छा। हाँ, और हम खुद चल जावांगे, और तू भी चल, बैग पैक कर ले, चल। और वो के म्हारे धक्के मारेगा? बेटी, वो दिन आज भी याद सै, जब वा उन्हें काढ़ के ले गई थी। मैं न्यू बिलबिलाई थी, एक बेटा है मेरा, कई कोन्या। मैं भी न्यू आस करूँ हूँ, देखां मेरे बेटे में ममता जागेगी। इब उसका बेटा होया है तो देखां अपनी माँ की उसने याद आओगी। पर ना, बैग तो मेरा ही पैक धरया है, पर न्यू मैं भी बाट देखूँ ना, अक फोन आओगा, न्यू कहा करे बिना बुलाए आदर ना होया करे, जाके देख ल्यो, और बिना भूख भोजन ना होया करे, चाहे को खा के देख ल्यो। अरे तू क्यों चिंता करण लाग रही सै? अरे बेटी, फोन तो आ लिया संजय का मेरे धोरै। अरे ना, वाए बात, पाँच आंगली बराबर थोड़ी आ रहा है। हाँ। के कथा? न्यू बोल्या, बाबू, हम तो हो रहे हैं दुखी, ये छोटा बालक हो गया, मैं जा ड्यूटी पे, तेरी बहुड़िया है ना किस तरह रखै, घर का काम भी कोनी हो, तो तू और बोल्या माँ है ना, आ जाओ बोल्या उरे। अच्छा, माँ अर बाबू जाएंगे बस? और हम ना जावां? बेटी कही थी, मखा है ना जापे धापे पे तो है ना भाण बेटी आया करें सैं, तो न्यू बोल्या बाबू, मेरी इतनी तो तनख्वाह सै, खर्चा घणा हो जाएगा। मखा भाई, डट जा, तेरी माँ तै बतला के ना, और फिर बतावांगे। जागा तो सारा कुणबा जागा, और ना तो फिर कोई ना जा। तो बस वाए सलाह करण खातर तेरे तै बताई सै, अक इब के करणा अर के नहीं। ए माँ, खर्चा किम्मे कोनी हो, अपना देख के खा लेंगे। जरूरी है घणा बिना बात का रुपया उड़ाना है? हमने भी देख हमारा भाई का ब्योंत छ्योंत कोन्या, इब हम तो सारा सामान ल्या रहे सां। चलो ना, फिर के हुई? उसका कहण का के, वो तो भी भामरा, मुंह पे किमे अर पेट में किमे। बेबे, वो तो भामरा है, पर उसने उकसाण आली कौन है, तन्ने बेरा है? ये तो माँ पड़ी रहेगी ना, जापे में पड़ी, वा के कर लेगी, किमे कोन कर। और रही बात उसकी खर्चे पानी की, कोन्या आण द्यां उस पे, अपनी बेटियां ने हम दे देंगे अपने धोरे तै। हाँ। अरे चलो हो ना तो फिर सारे चलो। ठीक सै, फिर चलो वे, थारे जमाई भी दोनों के दोनों ने शाम ने ड्यूटी करके ना उड़े आ जाएंगे। हाँ। माँ, उनकी रोटी वाली भी तो दिक्कत थी, तो एक महीना म्हारे धोरे रह लेंगे, उठे तो अप डाउन कर लिया करेंगे। और के? ले, आज तू मेरा रसोई बंद कर। कोई बात कोनी, चलो भाई, हो लो तैयार। अरे दो रोटियां में कोनी फर्क पड़ना। चल माँ, बैग काढ तेरा भीतर तै। आ जाओ। तो उस दूध की चाह तो बना लो, एक बार चाह तो पी के चल पड़ा। उठे पीवांगे चाह तो, चल बैग ले। तो उन्हें बोतल मंगा ले सविता, वो दूध ने बोतल मंगा ले। ले, अरे मैं बैठा हूँ, बैठा हूँ, आ जाओ भाई। इस काम वाली तै भी हजार बार कह दी कि टाइम तै आ जाया कर, पर ना। राम राम भाभी। डरा दिए थे, फोन फान भी ना करे था हमने तो एकदम। फोन के, ले मिठाई का डब्बा ले आई हूँ तेरे खातर, मुंह मीठा कर लिए। और रे रे रे, और रे। एकली आए हो के? ना, एकली क्यां ना आऊं थी? तो? माँ आई है, बाबू आया है, श्वेता आई है, तेरे दोनों ननदेव आवे हैं, और मैं आई हूँ। अच्छा, तो इसका मतलब तुम सारे आ गए के? और भाभी, भतीजा होने की खुशी में के डटे जा है, हैं? पर एक बात तो, हम तो आगे आगे, वा किधर रह गई फिर? गाड़ी में तो सामान तारे थे, मेरे पर ना डटा गया, तेरा मुंह मीठा करवाना। चलो ठीक है, इससे मैं तो रोज कह दिया करती कि तेरी बुआ आओगी, दादी आओगी। दो दो बुआ आ रही है जापे पे, तन्ने दो दो टूम बनवानी पड़ेंगी भाभी। नू ना देखे, सोना महंगा हो रहा है। बतेरा कमाओ मेरा भाई। क्यों बेटी, घणा घणा कमाओ इसका पापा। चल ठीक है, थम इतना भाई ने खिलाओ, मैं चाय बना ली हूँ सारे की। भाभी, किसी बात करे है? तू चाह थोड़ी ना बनाओगी, हमारे इस घर में सारा काम हम करांगे। और तू जापा की देही से, तेरी काची देही से, नू क्या तू उठ के चाल पड़ी? तो कोई काम करणिया तो कोन जीजी, इब नू है हल्का फुल्का काम कर ली हूँ, किम काम आली लगा राखी, वा कर जा है। अपने कद काम आवेंगे? बुरा वक्त में अपने काम आया कर। अरे इब हम आगे ना, तो तू भी ना नॉर्मल लत्ते पहर ले अपने, ये ना नू सज धज के रवा, अच्छा कोनी होंदा, गलत असर पड़ा है। अर ले ठीक, ती संजय वर्गा है, मैं बनाऊँ। और कित रहगे फिर? माँ आराम है, तू बैठ, उरे भेज दूंगी मैं उन्हें, हैं? ले आइयो डब्बा, मैं धर दूँ, हैं? दूध है के? हाँ, है फ्रिज में। ठीक। माँ, एक न्यू देखे जागी, ठीक सै और तो जिसा भी है, बाकी तमने ठीक करया, तम आगे आड़े, अब ये संभाल ली। भाई, हम तो तू उड़े लेके आ जाए, जब भी संभाल लिया है, पर इसा कर रही, हाय शहर, हाय शहर, बेरा ना शहर में इसा के गढ़ रहा है। मले भाई देख आण दे, ना तो न्यू देख, इसे उसूल होया पाछे, अर घर तै लिकड़ के आई है, के अच्छी बात सै? और उड़े घरां आराम तै रहो, और किसी बात की तकलीफ कोन थी, सारी चीज मिला। अर उरे भाई, तू होया जा दुखी, हैं, हमने तो फिर भाजना ही पड़ा। इब तन्ने बेरा घर ने कितना काम छोड़ के आ रहे सां, ताला बंद करके आए सां। ठीक है बाबू। अरे माँ, तू आ जाए, घणा करो मेरे बाबू ने लिया हुआ है, इन छोरियां ने भी क्यों दुखी करे थी? अरे, छठी भी हो है, 10वां दिन भी हो है, सवा महीना भी हो है, भाई, अच्छी तो छोरी लागे है। माँ बाबू तो न्यू है, ठीक सै भाई, बेटा है मेरा, तू मेरे धोरे रह चाहे मैं तेरे धोरे रहूं, पर जापे खातर तो छोरी बुलाई बिल्कुल जा। यार, हम तो कही भी थी छोरियां ताई, मैं भाई संजय नू कह सै, नू बोली बाबू हमने किम्मी कोन चाहिए, ठीक सै, कोई खर्चा कोनी उतरे। न्यू तो कहा है करें, हाँ। एक बात बता ना माँ, उड़े गाम में लेके आऊँ है इसने, छोरा जन्मदिन कर लेते, उड़े आ जाए, ये बाड़ा किराए का तो ढूंढ है यो। अरे वाह, तो ढूंढ तो ठीक सै रे, ढूंढ तो बात याद आई, यो घर तक ठीक ठाक लागे है। फिर भाई मन ने इसका है ना भीतर बड़्या जी, मेरे मन ने तो और ढाल का लग गया इसमें। मन्ने तो वास्तुशास्त्र का है ना दोष है इसमें, मन लागे तेरे बरकत भी ना होंदी होगी। ठीक है बाबू, तू जिस दिन तै इस घर में आया हूँ ना मैं, उस दिन तै मेरी गोज में रुपया कोनी बचता, तनख्वाह आवे है, रांते लाग जा है। अरे तो यो अच्छा। बने इसे ढंग तै रहा सै घरे। बड्डे छोटे ठीक कहा करें, अक अपना घर तो अपना ही हो है। इब के बेरा अगले ने किस ग्रह नक्षत्र में बना रख्या है, किराए पे है, तन्ने मोल थोड़ी ना लिया है। हाँ। और जब मोल लेवा तो न्यू है कि भाई हवन है, पवन है, सौ सामग्री मिल रहा है। हाँ, जब तो बरकत कोनी होती। मैं बताऊंगा। तू पाछा बताइए श्याणा, पहले मेरी बात पूरी हो लेण दे। के कहे बेटा, बरकत ना होती? बरकत ना होवे। क्यों? जब ताई घर के बड्डे की आत्मा खुश नहीं होगी ना और सुखी नहीं होगी, इतना बालक चाहे कितना कमा लियो, बरकत होए कोना। न्यू कहा करे, अक माँ बाप की छत्र छाया तले बालक होटल में रोटी खा है, उसका कोई लाग लपेट कोना रहती। इब तू जब गाम में रहता तो सारा खर्चा तेरा बाप करे और अच्छा भी लागे। इब तू आड़े इसने टंग टेरा ठा के ली आया, के चीज मोल की ना आंती आड़े, सीत भी मोल का आवे। रजाई रोए का सीत तो गामा में फ्री में मिल जा है, लोग कुत्त्यां ने घाले हैं लाशी, हैं? और आड़े तम 20 रुपये किलो पियो। बेटा, फर्क तो बहुत सै जमाना तै। मानू हूँ माँ, सारी मानू हूँ मैं तो। इब जिस काम खातर आए हो, काम ने संभाल लो। संभालन ने दो जणी आ रही हैं, एक बेबे तो तेरी रसोई में लाग रही और एक बेबे तेरे छोरे ने नवाण लाग रही। सारे काम का गेड़ बांध रख्या है, काल की लाग रही बेचारी, सारा घर संगवा दिया। चटर पटर, चटर पटर सारा दिन लागी रहे हैं। मैं तो एकला दुखी हो रहा था, पर माँ ठीक हो गया। अरे इब तन्ने कोई टेंशन कोनी है, हमारे हैं ना, तू बेफिक्र रह। क्यों, मैं ले आ पीसे। हाँ, पीसे दे दूंगा। पैसा की पहला बता दे, यो पैसा का तो चिच्चड़ है। अरे कोई बात कोनी, फिर पैसे के हो गया? बताओगा ना जब डटेगा यो। ले भाई, आ तो गए। हाँ, ले भाई, साली को आ गए थम? आ गए, हम तो आ गए। के हुलिया बना रखा है यो? हुलिया के बना रखा है? भाई के घर में तो काम होया ही करे। काम कोनी, नौकरानी लागे कती। लागू हैंगी तन ते नौकरानी। तो तेरी शक्ल तो देख ले, पर के कर रही है तू? ठीक सै, आ जाओ भीतर। के भीतर? चाह पानी कोनी पीनी के, गाड़े खड़े खड़े बतलाओगा? अरे, चाह पानी पीवांगे, मैं तेरे ते एक बात आऊँ हूँ। के चाल रहा है इनका? क्यों? चालण ने के चाल रहा? भतीजा हो रहा है मेरा, हाल चाल तो पूछण ते रहा, के चाल रहा? तू ए देख ले भीतर जाके के चाल रहा है। हाल चाल भी पूछांगे, पर नू बता किमे लेण देण की तैयारी कर राखी, सुक्खी ला राखी काम का है? किसी बावली बात करण लाग रहा है, आते लेण देण की कह देवां के इनते? आते लेण देण की कोन कहै, जावांगे जब तो देवांगे। तो तन्ने तो मेरे भाई के ब्योंत का अच्छी ढाल बेरा है। नू देख, शहर का तो घर हो गया, किराए पे हूँ रहवे बेचारा, हम के मुंह पाड़ती अच्छी लागेंगी? क्यों, गाम में फट्टा मार के आ रहे हैं, गाम में सारा सौदा है, क्यों उठ के आऊँ इसका? तो फिर के सोचे है तू, सब किमे तेरे नाम करा दे के? सब किमे कोन चाहिए, देख किमे धोती ठल्ला हो ना, वो दीपक ले जाएगा, आपने दे लिए टूम टूम बस। देख, मेरा तो मुंह पाटे कोन्या, किमे देंगे ना हम तो राजी खुशी वो ही ले जाएंगे। के बात है, काम बड़ा करे, मुंह ना पाटा तेरा। तो फिर काम तो करूँगी। ले जाने की कह दे किमे, ठीक सै, बताऊं तने पहले, कदे सुक्खी बाणी चली जा। ठीक सै, चल। आते लाग गया ज्ञान देण। न्यू ए करणा है था के? पड़ी हैं। सारे राजी हो गए हमने देख के, अर भाई भी अर भाभी भी कसूते खिल गए। चलो अच्छी बात है, राजी तो है। पर एक बात बता। हाँ? संजय दिख्या तो कोनी, सै कड़ै वो? किमे काम जा रहा होगा बाहर ने, दोपहर ते तो उरे ही था। दिखा, किमे बाजार में लेण लूण गया होगा, के बात होगी? सही कह, किते किते बाजार में पाऊंगा। क्यों, उरा होंदा तो सीधा भाज के आंदा, पूछदा, जीजा कड़ा किस टाइम आए, कुकर आए, के चाहिए, के खाओगे, के पियोगे, कई चीज पूछा करे। पर आज ना पूछी, जिद पूछूं था मैं तो। जा ही रहा होगा बस। ठीक सै, पर एक बात बता मने। हाँ। तेरी भाभी का के ज्ञान सै, इब भी उस तरह ही है कि किमे बदली? इब तो दिखण नू लागे बदल रही है, पहले तो घणा ही बर्ताव बदल रहा है उसका। अच्छा। पहले जो बात थी वा दिखाई इब कोनी। चलो, अच्छी बात है कि वा समझदार होगी, पर एक माँ बण्या पाछे एक माँ माँ का दर्द समझ सके है। क्यों? इब नू लागे है कि वा हमने अपना समझे है, अपना अपना दिखावा है। चलो, अच्छी बात है, इब भी समझ जाएगी तो बहुत बढ़िया है। माँ बाप की सेवा कर ले, उसमें सारी चीज मिल जाए हैं। या तो सही है। तेरे खातर ल्यूं, रोटी खा ल्यूं? ना, रोटी खाणा जी ना करदा, संजय आ जाए, पाछे देखांगे। ठीक सै। ठीक सै? हाँ। ठीक सै, सारा सौदा ठीक हो जाए। हाँ बेटा, अच्छा। रुपये तो सही ना। के टोहण लाग रही है? कुछ ना, रुपये देखूं थी, निरा खर्चा होण लग गया है ना, और एक तो रसोई का राशन भी खत्म हो रहा है। तो भाई, इसे उसमें तो खर्चा होया ही करे, हैं? तने बेरा मेरे भी हालात ठीक कोनी चाल रहे, जो था सब लाग गया। हाँ, खर्चे तो बढ़े रहे हैं, पर इब मैं थारे ते या बात भी ना बोल सकती अक एडवांस ले लो, क्योंकि अपन पहले 2 महीना की एडवांस ले राखी है सैलरी। अर ऊं भी छोरी छापरिया का घर हो रहा है, इब के खर्चा ना होता? खर्चा तो सही, इब टेम की सब्जी आवा, 100-150 की आवा है। इब मेरे धोरै तो ये रुपये हैं, इन ते भी नू ना बता सकते अक म्हारे धोरै रुपये कोन्या, के सोचेंगे अक 4 साल हो गए ना लिकड़े, इब ताई रुपया ना जुड़ा है इनका धोरै, कित जावा इनकी सैलरी। शहर में इतने खर्चे हो जा हैं कि भाई तनख्वाह तो खर्चा में चले जा, के जुड़ेगा, कुछ कोनी जुड़े। इब किस मुंह तै कहूँगी बाबू धोरै ले लो रुपये, अब बाबू फिर तो दे बात देंगे। कर रखी बाबू तो बात, और बाबू ले रहा है पीसे, पर एक बार कह दी थी, बार बार मेरे ते भी ना कही जानती। इब के करा, के ना करा, वो दूध भी कोना, दूध खत्म हो रहा था, माँ नू कह थी चाय बना लो। कोई ना। तो एक बार इस दुकान वाले ते भी बात कर लो ना, इतने दिन हो गए, जानकारी तो हो ही रही है। एक बार पिछली बार भी तो लेके आए थे उधारे, कहते अगला महीना दे देंगे। 3500 रुपये हो रहे हैं, टोक्या था आज मैं इब आऊं था। तो फिर दे देंगे, कोई बात कोनी, 3000 इब वाले दे देंगे, 2-3 हजार का सामान इब आ जाएगा, कम से कम अड़ा तो इज्जत बच जाएगी। स्याणी, यो शहर है, अपना गाम कोनी, अक लोग आंख्या की शर्म तो दे देंगे। आड़े तो पीसा चाल रहा है, आदमी ने कोई नहीं बूझता। या बात ठीक कहो, सब कुछ रुपये का खेल है। अगर अपना धोरै रुपया हुंदा तो आज ये दिन देखने ना पड़ते। और असल में गलती तो मेरी है, मन्ने ही कर राखी है, जो गलती कर राखी है वो मैं भुगतण लाग रही हूँ। कोई ना, चलो। एक रुपया ही काम ना आता, सब जगह परिवार भी साथ दिया करे, परिवार भी साथ होना जरूरी है। फिर भी अपने गैल देख खड़े हैं। इस बात की तो मेरे खुशी है, कम से कम तने न्यू तो एहसास होया कि तने गलती कर रखी है, अर परिवार सब कुछ होया करे। मैं करूंगा बाबू तै बात। बाबू तो कोना, एक बार ले तू तो ले आओ, एक बार चाय बन जाएगी। ले बाद में देखूँ, एक बार मैं आंटी धोरै जाके आऊंगी, दिखाऊं, एक बार दे देगी तो। माँ। सुणे के? माँ, के बात होगी? सुणो। हाँ, के हो गया? लो, पैसे लाए थे, वो दिए। ना माँ, पैसा की क्या जरूरत है? चाल गया हमारा। लेके आए सां बेटा पीसे, दुख पाण की कोई जरूरत कोनी। तो ले ले। ना बाबू, चल जाएगा काम। ले, मन्ने एक बात कर रखी है एक भाई तै, और वो भी तनख्वाह आण आली है मेरी। अच्छा। इब है मेरे धोरै पीसे। जित तो न्यू कहता बाबू रुपये ले आए सै के, इब करता है के? वो तो मैं पूछूं था थारे तै वैसे मैं। तनख्वाह होगी। हाँ। इनकी सैलरी का टाइम हो रहा है माँ। जे किमे बात है तो साफ साफ बता देना। आज 19 तारीख हो ली। क्या हो गया? और तारीख 10 नै आ लिया करै तनख्वाह। इब 20 दिन तक कोई मतलब भी कोनी तनख्वाह आण का, ठीक सै? रुपये? और जो तू छुपाण लाग रह्या ना आंख्यां तै, मन्नै पाल राख्या है, ओड़ जोड़ मन्नै कर राख्या है। बाळकां तै कोई बात ना छुपी माँ बाप की, और माँ बाप तै कोई बात ना छुपी बाळकां की। माँ, तू फिर क्यों बात नै बढ़ाण लाग रही है? अर सारी चीजां की मौज तो है थारी दया दे, मन्नै टेंशन लेवे, रिश्तेदार भी खड़े हैं। हाँ, तो रिश्तेदारां नै बेरा पटणा चाहिए ना, कल नै ये हरकत रिश्तेदार ना करेंगे, इननै भी बेरा पटणा चाहिए। अक शहर में रह के के कमाया जा है, के बचाया जा है। वो तो जी हमनै तो बेरा है शहर में कितनी कमाई है, अर गाम में कितनी कमाई सै, अर खर्चे का भी बेरा हमनै तो। कमाई चाहे कितनी हो, बचत कोनी किमे। हाँ। ना, मेरे धोरै है रिश्तेदार पैसे, ऐसी कोई बात कोनी, मेरी माँ तो काम पर बेइज्जती। म्हारे तै किम्मे छानी कोन्या, हमनै बेरा है तेरा के ब्योंत सै अर के तेरे हालात सै। तू के चाहवै है अर के सोचै तू म्हारे बारे में? अक हम तेरे लेण आ रहे हां, हम लेण के भूखे कोनी। अर कह्या करै, भाण बेटी तो बस आदर मान की भूखी होया करै, लेण देण नै तो उनके घणा घणा ही ना हो भाई। ना। जिस टाइम पर तम घर तै चाले ना, उस टाइम पर हमनै बेरा थारे धोरै के था। अर तमनै आड़ै आके के कमाया है, के बचाया है, इस बात का ही मन्नै बेरा है। ठीक सै, माँ बाप तै कुछ ना लकोणी। हाँ। अर थारा है ना जो बाळकां का के काम हो बेरा है, बाळकां का काम होया करै अक अपणे माँ बाप नै सारी बात खोल के बता दे। पर आजकल के बाळक इसे हो रहे हैं अक ना, सारी दुनिया नै बेरा पटणा चाहिए, पर माँ बाप नै कदे बेरा ना पट जा, इन्हीं हो जा ना उसमें। अरे बेटा, हम तो सारी मन की जाणां सां तेरी, सुनार आगै सुई ना बेचै। अरे एक काम कर ले बोड़िया, अर तू चल उड़ै घरां, ठीक सै? अर तू अपणे मोटरसाइकिल पे है ना ड्यूटी करण आ जा, शहर घणी दूर कोनी। अर या उड़ै रहेगी आराम तै, परिवार में रहेगी, कोई तकलीफ कोनी, सुथरी ढाळ बाळक पळेगा, सुथरी ढाळ या रहेगी, अर तै भी दुख कोनी पावैगा। बाबू, हम किस मुंह तै न्यू कहवां कि हम गाम में चालांगे, क्योंकि गलती तो हमने ही कर राखी है ना, हम ए आए थे ना गाम छोड़ के ना। अर माँ, मैं तो थारे आगै दुख सुख बतलाण जोगी भी कोन्या, क्योंकि सारी गलती मन्नै कर राखी है। ऊपर बड़ो होके तो मैं ही आई थी ना, मैं तो माफी का लायक भी कोन्या। अर मैं तो थारा ही शुक्रिया अदा करणा चाहूँ कि थम इतना कर दिया मन्नै, फिर भी थम सारे आगे। बेटी, रिश्ते नाते न्यू ना निभाए जाते, ये बेरा है। एक वकालत की तरियां होया करै, उसमें धमकाणा भी पड़ै है, खुरकाणा भी पड़ै है, अपणे बाळक पर मार गेरणी पड़ै है। न्यू कोनी संभल मानती बात। इब थारा बाळक हो गया ना, इब तुमनै बेरा पट जाएगा। जब तुम इसनै धमकाओगे, यो थारे तै रूसैगा, यो तुमनै छोड़ के भाजैगा, फिर तुम इसके पाछै भाजोगे। हमनै भी वाए कहाणी करी है। अर रही बात लेण देण की, तन्नै कोई चिंता करण की जरूरत ना है। इन छोरियां की टूम मन्नै करवा राखी है। अगर मेरा पोता होगा ना, जब तमनै एक एक टूम दूंगी। अर लत्ता चावल सारा ल्या के धर के आ रहे हम, चिंता करण की कोई जरूरत कोन्या, थारे ऊपर आंच भी ना आवै। अर ये पकड़ पैसे, इस घर का जितना भी किराया बकाया है, सारा दे देवा के अर नक्की करो, अर ल्या के सामान, वो गाड़ी अर सामान नै गेर लो बेटा। ठीक सै। ठीक सै। म्हारला काम हम कर देंगे, थम लोग बाळकां नै लेके ना थम चालो, ठीक सै? अरे सामान सुमान देख के सारा। मैं उधार है दो तीन जणा की वहाँ दी। कोई बात नहीं। हाँ, तो जितने भी सै ना सारे दे दे। अर बेटा, आंगलियां तो न्यू दूर कोनी होया करै सै। देख, माँ बाप सै ना बेटा बेटी नै कदे कोनी भूलै, बेटा भला ही भूल जाओ। अरे हम तो पहली भी इसे थे अर आज भी इसे सां तेरे खातर। संजय, इसका नहीं क्या हाथ करे है, उसने गलती कर दी थी, तन्ने सब तै बड़ी गलती करी थी, वो घर छोड़ के ना उरै आके बस्या। फिर? ठीक हो गया ना। ठीक सै। कोई ना, चल लो। चलो, तुम चलो। तू भी तैयारी कर। हाँ। बैग में घाल ले लत्ते। हाँ। हाँ, ले आवां सामान, थम चलो, कोई बात कोनी। हाँ। बैठो तो ना, उठे बैठो। स्टोरी ने तो थम देखण लाग रहे हो, लेकिन भूलो मत, स्टोरी ने जाके ने लाइक, शेयर और सब्सक्राइब भी कर दियो, ठीक सै के? कदे देखण देखण में रह ल्यो।